जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बिलासपुर म कोरोना के संक्रमण ला देखत हुए लॉकडाउन लगाए गए हे, जेन ह कोरोना के संक्रमण ला रोके बर आवश्यक हे। फिर लॉकडाउन म कई अइसन लोगन भी हे, जेन मन ला दू बेरा खाए बर नइ मिलत हे। एला देखत हुए लॉकडाउन म सिंधी समाज आघू निकल के आए हे। समाज के द्वारा पुलिस विभाग अउ एसपीओ मन के सहयोग ले शहर म जगह-जगह बेसहारा गरीब मन बर भोजन के व्यवस्था कराए जावत हे। मार्च म लगे पहला लॉकडाउन के समय ले ही सिंधी समाज ह गरीब मन बर खाना पानी के व्यवस्था करत हे। अच्छा बात ये हे कि एसपीओ मन लोगन ल जागरूक करे के संगे संग गरीब मन के भूख घलोक मिटाए म सहयोग करत हे। सिंधी समाज के गुरुद्वारा हवय, एती सिंधी कॉलोनी म। ओमन के द्वारा नवा मुहिम जारी करे हैं। एमन डेली वो लंगर म खाना खिलाथे सब झन ला। तो आज ओमन ला मालूम चलिस कि यहाँ कई झन भूखा रहिथे। गुरुद्वारा समाज के भी कई झन के शाम टाइम आथे, बिहन्ना टाइम आथे, चाय नाश्ता और खाना दे बर गरीब मन ला, हमन ला भी कई बार। और ये हमन ड्यूटी करथन डेली लॉकडाउन म, तो यहाँ से भैया कि कोरोना के बहुत दिक्कत चलत हे। तो ये मन आज लाके हमन ला, का बोलते हैं, तो सब्जी और चावल। का का रहिस हे खाए म? खाए म भैया चावल रहिस हे और सांभर टाइप के सब्जी रहिस हे और कढ़ी रहिस हे और पत्तल, प्लेट ला दिस हे, एमन ला खिलाए बर, हमन ला भी। अच्छा। तो एमन कम से कम 50 झन के खाना रहिस हे एमा। अच्छा। हमन के जते स्टाफ मन यहाँ ड्यूटी में रहिथन दोपहर टाइम में, ओमन हमन खाथन और बचे हुए खाना ला जैसे हमन ला एक्स्ट्रा हो गए, तो हमन जैसे गरीब मन हे, होटल वगैरह बंद हे, ओमन खाए कोई सहारा नहीं है। जैसे भैया मन बाहर ले आए हुए हैं, एमन ला भी अस्पताल, होटल में रुके हैं किराए में, रेलवे के ज्वाइनिंग हे, ते मन भी भूखे रहिस, तो हमन ला का करथन, बचे हुए खाना ला ना, जो बचा हुआ नहीं बोल सकते, कह सकते हैं कि एक्स्ट्रा खाना ला, जो अउ देथे हमन अउ बर, हाँ। तो ओमन बांट नहीं पाते, काम में व्यस्त रहते ओमन, तो हमन ला खाना ला बांटथन सब झन ला। सर, पंकज भाई ह बताइस हे कि सिंधी समाज के जेन गुरुद्वारा हे, तेन मन खाए के सामान जेन भूखे अउ गरीब मन हे ले लॉकडाउन के पहिली ले ओमन ए मुहिम चालू करे रहिस हे। अउ ए मुहिम चालू बड़ा छोटे स्तर म करे रहिस हे। आज इमन अभी लगभग भैया बताइस जैसे कि 50 झन ला अभी सुबेरे खवाइस हे खाना, अउ ओखर बाद अउ जेन खाना बचथे या ओखर द्वारा अउ पहुँचाए जाही सिंधी समाज के द्वारा, त अउ झन ला भी शाम के इमन जतका भूखे हे, जैसे बस स्टैंड हो गए, अउ जेन जेन रेलवे स्टेशन हो गए, जेन जेन जगह भूखे आदमी मन सोथे, तेन तेन जगह इमन खाना बांटथे अउ समाज सेवा के काम करथे। एक बात तो बहुत अच्छा बात ये है कि इमन सुरक्षा, लोगन मन ला जागरूक करे के साथ साथ भी खाना भी बांटत हे। ये बहुत बड़े बात है कि लोगन मन ला जागरूक करके अउ संगे संग म लोगन के भूख भी मिटात हे। आप मन देखत हो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।